अच्छा हवे नो विचार हो। सुना जौन जान बोली है राजोई है यारी से सब लोग के फाटे का है ओही रे खेसारी से सब लोग के फाटे खाली ओही रे खेसारी से हाथी जोर हथरस करतावे लोग हो धीरे धीरे सबके मिल जाई डोज हो। उ तो सब कोई जानता ठीक है बा जे पटना छोड़ी बक्सर में रहे लागल ओहो अपना के बड़का हो कहे लागल। प्यारा से आओ चाहे और रंगदारी से सब लोग के फाटे का है ओही रे खेसारी से सब लोग के फाटे खाली ओही रे खेसारी से जेकरा में बड़ुए 36 गो छेद हो उहे दोसरा पला गावत भेद हो। देखा भुला गली उ दिन हाँ बात तू तो कहता सहजा हो ओकरा लेखा घूमेला आगा पाछा हो। जितेंद्र पूछो तवे वो प्यारी से सब लोग के फाटे का है ओही रे खेसारी से सब लोग के फाटे का है ओही रे खेसारी से उ तो बात बा।